राम राम नमस्कार। हम किरण उपाध्याय अपना चैनल पर सबके बहुत बहुत स्वागत करतनी। आज बहुत सुंदर एगो देवी गीत सुनावतनी। नवरात्र आवे वाला बा तो सुनी सभे, पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर करब सभे, कमेंट करके बताइब सभे कैसन लागल। चली सुनल जा। अरे पर्वत से मैया गरजत अइली हो, पर्वत से मैया गरजत अइली हो, बाघावा के कोई के सवारी हो, मैया दुर्गा भवानी, बाघावा के कोई के सवारी हो, मैया दुर्गा भवानी। के ई कहेला मैया होई बड़ी दानी, के ई कहेला मैया होई बड़ी दानी, के ई कहेला उ त काल हई हो, महाकाल हई हो, मैया दुर्गा भवानी। के ई कहेला उ त काल हई हो, महाकाल हई हो, मैया दुर्गा भवानी। न आन्हारा कहेला मैया हई बड़ी दानी, निराधन कहेला मैया हई बड़ी दानी, असुरा कहेला उ त काल हई हो, महाकाल हई हो, मैया दुर्गा भवानी। असुरा कहेला उ त काल हई हो, महाकाल हई हो, मैया दुर्गा भवानी। पर्वत से मैया गरजत अइली हो, पर्वत से मैया गरजत अइली हो, बाघावा के कोई के सवारी हो, मैया